હેલો નમસ્કાર વિદ્યાર્થી મિત્રો વેદ ડિજિટલ એજ્યુકેશનમાં આપનું હાર્દિક સ્વાગત છે આજે આપણે ધોરણ વિષય અંદર ચેપ્ટર જેનું સ્વ સરસ મજાનું સંપૂર્ણ અને સચોટ સોલ્યુશન જોવાના છીએ તો ખાસ ચેનલમાં નવા હોય તો ચેનલ સબસ્ક્રાઈબ કરો જેથી કરીને વિદ્યાર્થી મિત્રો તમને આવા ધોરણ છ ના તમામ વિષયના વિડીયો પાઠની સમજૂતીના વિડીયોની નોટિફિકેશન મળી શકે

तो शिकारी हिरनी कहा कहाँ ले गया अस्पताल दयालु शिकारी चित्र कहानी में इनमें से कौन कौन नहीं नहीं है इन कौन नहीं है इनमें से सा प्राणी जंगली गाय की गोली हिरनी को कहाँ लगी तो विद्यार्थी मित्रों टांग पर बराबर घना मित्रों पेट में लखे पेट नहीं पाव में जो पाव एट पग पग ने अपने क्या टांग दयालु शिकारी चित्र वार्ता किस मूल्य पर आधारित है पशु प्रेम દિલ મુહાવના શિકારી કો પછતાવા કયો કહાની ક્યાં શીખ મિલતી હૈ પશુ પક્ષી કે પ્રતિ સદભાવ રખના અમારા ફરજ હૈ વિદ્યાર્થી મિત્રો ખાસ ઘણા બધાની કમેન્ટ આવે છે કે સર અમને ગણિત સમજાતું નથી વિજ્ઞાન બરાબર ઇંગ્લિશ તો મિત્રો ઇંગ્લિશ છે નીજ્ઞાન ફેનિલ સર ગણિત છે એ જય સર સામાજિક ઋત્વિ મેડમ આવી રીતે હિન્દી બરાબર બધા જ વિષયનું હિન્દી ગુજરાતી સંસ્કૃત બધા જ વિષયના વિડીયો તો આપણે વેદ ડિજિટલ એજ્યુકેશન નામની એપ્લિકેશનમાંથી પ્રાપ્ત થશે બરાબર જ્યાં તમને શું મળવાનું છે જો ક્યાંથી મળશે હમણાં સમજાવો દરેક વિષયના પાઠ્યપુસ્તકની પ્રકરણની સમજૂતીના વિડીયો સ્વાધ્યાભ્યાસની સમજૂતીના વિડીયો પરીક્ષા માટે ઉપયોગી અસાઇનમેન્ટ પરીક્ષાના પેપરો એકમ કસોટીની સમજૂતીના વિડીયો સ્વાધ્યન પોથીની જિલ્લા વાઇઝ પેપરો તો કે જ્યાંથી તમે ગેમ ડાઉનલોડ કરો છો ને તો ત્યાં જઈને વેદ ડિજિટલ નામની એપ્લિકેશન ડાઉનલોડ કરો ચલો ડાઉનલોડ થઈ ગઈ ઓપન કરશો પેજ ખુલ્યા તમારા મોબાઈલ નંબર નાખો સેન્ડ ઓટીપી કરો ચાર આંકડાનો ઓટીપી તમે નાખશો એટલે વિદ્યાર્થી મિત્રો પેડ કોર્સ ખુલશે જેમાં તમારા ધોરણ પ્રમાણેના તમે પેડ પ્લાન મેળવી લો એક્ઝામ પેપરમાં પેપરો એકમ કસોટીના ત્રણ થી બારમાં ત્રણ થી બાર ધોરણના વિડીયો એમાં તમારું ધોરણ તો પસંદ કરવાનું છે પણ બીજા મિત્રોને પણ જાણ કરવાની છે ધોરણમાં જે વિષયમાં જે પાઠ વાઇઝ વેટ ડિજિટલના વિડીયો જોઈ શકો અથવા શાળા મિત્ર હોય તો એમાં પણ ધોરણમાં જે વિષયમાં પાઠ વાઇઝ વેટ ડિજિટલના વિડીયો જોઈ શકશો તો તમારા મિત્રો દોસ્તોને ચોક્કસથી જાણ કરજો પ્રશ્ન બે નિમ્નલિખિત વાક્યો કો કહાની કે ઘટના ક્રમ મેં લિખીએ તો એક બહુ ઘણા જંગલ થા હિરની જંગલ મેં ટહલ રહી હતી शिकारी ने हिरनी पर गोली चलाई शिकारी हिरनी को अस्पताल ले गया। शिकारी हिरनी को जंगल में छोड़ आया लखेल प्रश्न त्रो प्रश्नों के उत्तर लिखिए हिरनी जंगल में क्या क्या खाती होगी तो हिरनी जंगल में घास और पेड़ पौधों के पत्ते खाती होगी जो तुम्हारी मांग टाइपिंग कराइपिंग बराबर मित्रों बीजू हिरनी के समीप जाकर शिकारी ने क्या किया तो हिरनी के समीप जाकर शिकारी ने देखा कि उसकी टांग में गोली लगी है और उससे और असल ने एक उसने एक उसने सावक को जन्म दिया है उसने एक सावक को जन्म दिया है फिर उसने हिरनी की देखभाल की और उसको अस्पताल ले गया शिकारी हिरनी का शिकार क्यों करना चाहता था तो शिकारी मांस के लिए हिरनी का शिकार करना चाहता था शिकारी हिरनी को कहा ले गया शिकारी हिरणियों को पशुओं के अस्पताल में ले गया प्रश्न तरह प्रश्नों के उत्तर लिखिए शिकारी ने हिरणी के साथ कैसा व्यवहार किया शिकारी ने हिरणी के साथ दयापूर्ण व्यवहार किया क्योंकि उसके दशा देखकर शिकारी को दुख हुआ था आपने किन किन प्राणियों को देखा है मैंने इस पशुओं को देखा है गाय बैल भैंस बकरी घोड़ा हाथी कुत्ता बंदर बिल्ली ऊंट और गद्दा पशु पक्षी के प्रति हमें कैसा व्यवहार करना चाहिए तो हमें पशु पक्षी के साथ दया और प्रेम भाव के साथ उनकी रक्षा करनी चाहिए ना कि उन्हें परेशान करना चाहिए जंगल में कौन कौन से प्राणी रहते हैं जंगल में शेर बाघ हाथी भालू, खरगोश बंदर आदि जानवर देखने को मिलते हैं यानी कि रहते हैं प्रश्न चार दयालु शिकारी कहानी अपने शब्दों में लिखिए तो एक शिकारी था एक दिन उसे हिरन का मांस खाने की इच्छा हुई वो बंदूक लेकर जंगल की ओर चल पड़ा जंगल में शिकारी ने एक मोटी ताजी हिरनी देखी वह दूर से दौड़ती हुई उसकी तरफ ही आ रही थी शिकारी एक पेड़ के पीछे छिप गया और हिरनी की और निशाना साधा दौड़ती हुई हिरनी निशाने के सिद में आते ही शिकारी ने गोली छोड़ी गोली की आवाज सुनकर जंगल के दूसरे हिरन इधर उधर भागने लगे शिकारी हिरनी के पास गया उसने देखा कि हिरनी ने एक छोटे शावक को जन्म दिया है शिकारी की गोली हिरनी की टांग में लगी थी हिरनी की आंखों में आंसू बह रहे थे शिकारी हिरनी के पास गया उसने देखा कि हिरनी ने एक छोटे साहु को जन्म दिया है शिकारी की गोली हिरनी की टांग में लगी थी हिरनी की आंखों से आंसू बह रहे थे यह दृश्य देखकर शिकारी का दिल भर आया उसे बहुत पछतावा हुआ जंगल में कुछ दूरी पर ही पशुओं के इलाज के लिए एक अस्पताल था शिकारी हिरनी और उसके बच्चे को वहां ले गया डॉक्टर ने हिरनी की टांग में लगी गोली निकाल दी और घाव पर मरहम लगा दिया त્યાર પછી જે વિદ્યાર્થી મિત્રો પ્રશ્ન 5 વર્ણો કો કોઈ ભી માત્રા લગાકર મહત્તમ અર્થપૂર્ણ શબ્દ બનાય પ પતંગ પાણી પીલા પુત્ર ર રમત રાજ્ય રક્ષક રવિવાર સ સામાન સાલ સરિતા સફેદ ગ ગાય ગધ્ધા ગામ गोबर જગ જગ જગત જનતા જોશ લ લાભ લાગ લોકી ઓર લગાન ચિત્ર દેખકર કહાની લખી પ્રશ્ન 4 બરાબર આજો કાગડો છે પગ નીચે પૂરી દબાવી દે છે અને પછી બોલે છે શિકાર શિયાળ જતો રહે છે तो कौवा और लोमड़ी एक बार एक कौवे को एक रोटी मिली वह रोटी लेकर उड़ता हुआ एक पेड़ की डाल पर जा बैठा इतने में एक लोमड़ी पेड़ के नीचे आई उसकी नजर कौवे की रोटी पर पड़ी उसके मुंह में पानी आ गया उसने सोचा कौवे को मूर्ख बनाकर मैं उससे रोटी ले लू लो। लोमड़ी ने कोवे से कहा कौवा भैया कौवा भैया कोई गाना सुना है ना आपका गाना मुझे बहुत मीठा लगता है कौवा लोमड़ी की चालाकी समझ गया उसे लगा कि लोमड़ी रोटी पाने के लिए यह नाटक कर रही है कौवे ने अपनी चोंच की रोटी अपने पंजे से पकड़ ली और वह जोर जोर से कांव यह देखकर लोमड़ी आश्चर्यचकित रह गई अरे यह कौवा तो समझदार लगता है ऐसा वह मन ही मन बोली और चलती बनी फिर कौवे ने मजे से रोटी खा ली सचमुच अपनी झूठी बड़ाई सुनकर हमें गुमराह नहीं होना चाहिए तो शीख कुछ लोग खुशामद करके मूर्ख बनाकर अपना स्वार्थ सिद्ध करने की चाल चलते हैं तो सावधान रहकर फंसना नहीं चाहिए प्रश्न सात विभाग अ में दिए गए शब्दों के विरोधा शब्द विभाग ब में से ढूंढकर सही जोड़ बनाकर लिखिए और वाक्य में प्रयोग कीजिए जैसे दयालु तो निर्दय तो दयालु मनोज ने आहत चिड़िया को बचाया शिकारी निर्दय होता है स्वस्थ तो अस्वस्थ बराबर स्वस्थ तो अस्वस्थ विद्यार्थी मित्रों आमासे जो आ हो स्वस्थ आज तुम स्वस्थ हो अस्वस्थ कल तुम अस्वस्थ थे खुश, बराबर तो खुश तो नाखुश रहती है मैंने उसे कभी नाखुश नहीं देखी जन्म तो मरण रोज कई बच्चों का जन्म होता है रोज कई लोगों का मरण होता है प्रश्न आठ निम्नलिखित वाक्य में संज्ञा को रेखांकित कर वाक्य फिर से लिखिए महेश हर रोज मंदिर जाता है महेश हर रोज मंदिर जाता है મેં અંબાજી ગયા મે મેં ગયા તા મે ચડાઈ બહુ કઠિન થી હિમાલય કી આજ બિલ્લી સારા દૂધ પી ગઈ આજ બિલ્લી સારા દૂધ પી ગઈ જો આવી રીતે વિદ્યાર્થી મિત્રો તમારે તમામ વિડીયો જોતા હોય એમની પીડીએફ જોતી હોય બરાબર પરીક્ષાના સમયે પેપરો જોતા હોય તો ખાસ વિદ્યાર્થી મિત્રો આ તમામ વસ્તુ તમને મળવાની છે

हंसों ने कछुए के साथ दूसरे तालाब पर जाने का निश्चय किया वे एक लक, लकड़ी ले आए और उसका एक एक सिरा अपनी अपनी चोंच से पकड़ लिया बीच का भाग कछुए ने अपने मुंह से पकड़ लिया हंसों ने कछुए से कहा भाई तुम रास्ते में बोलना मत बोलोगे तो लकड़ी मुंह से छूट जाएगी और तुम नीचे गिर पड़ोगे दोनों हंस कछुए को लेकर उड़ने लगे रास्ते में एक गांव आया गांव के लोगों इस प्रकार कछुए को लेकर उड़ते हुए हंसों को देखने के लिए जमा हुए लोगों को देखकर कछुए से चुप न रहा गया था उसने बोलने के लिए अपना मुंह खोला उसी समय लकड़ी अपने मुंह से छूट गई और वह जमीन पर गिर पड़ा और मर गया त्यार पी शिकारी की जगह आप होते तो क्या करते लिखिए तो शिकारी की जगह पर मैं होता तो भी शिकारी की तरह ही करता हिरनी और उसके बच्चे को अस्पताल ले जाता और उसकी रक्षा करता और उस शिकारी की जैसे ही उसके देखभाल करता और जब वो ठीक हो जाए तब उसको जंगल में छोड़ता તો વિદ્યાર્થી મિત્રો આવી રીતે સરસ મજાનું સ્વધ્ય પોતે સોલ્યુશન આપણે અહીં પૂર્ણ થઈ છે તમારા મિત્રો દોસ્તોને ચોક્કસથી જાણ કરો ચેનલ ન હોય ચેનલ સબસ્ક્રાઈબ કરો અહીંયા સુધી રાખીએ અસ્તુ જય હિન્દ જય ભારત